हेलो दोस्तों, मैं लेकर आई हूँ आप सबके लिए माता रानी का प्यारा सा भजन। तो चलिए इस वीडियो को शुरू करने से पहले आप इस वीडियो को लाइक करिए, सब्सक्राइब करिए और शेयर करिए और इस वीडियो को लास्ट तक ज़रूर देखिएगा। और भी ऐसा प्यारा प्यारा आपको भजन देखना है माता रानी का तो अब मेरे चैनल में जाके देख सकते हैं। तो चलिए मैं शुरू करती हूँ माता रानी का नवरात्रि स्पेशल भजन। सुतल मैया के जगाई कैसे जी, सुतल मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा जाई कैसे। टिकवा ले आईनी माई के बिंदिया ले आईनी, टिकवा ले आईनी माई के बिंदिया ले आईनी। सुतल मैया के पहिराई कैसे जी, सुतल मैया के पहिराई कैसे, बिना कैले दर्शनवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा जाई कैसे जी। सुतल मैया के जगाई कैसे जी, सुतल मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा जाई कैसे। झुमका ले आईनी माई के टिनाथिया ले आईनी, झुमका ले आईनी माई के नाथिया ले आईनी। सुतल मैया के पहिराई कैसे जी, सुतल मैया के पहिराई कैसे, बिना कैले दर्शनवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा जाई कैसे। हरवा ले आईनी माई के सिंदूर ले आईनी, हरवा ले आईनी माई के सिंदूर ले आईनी। सुतल मैया के जगाई कैसे जी, सुतल मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा जाई कैसे।
पायल ले आईनी माई के बिछुआ ले आईनी, पायल ले आईनी माई के बिछुआ ले आईनी। सुतल मैया के जगाई कैसे जी, सुतल मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा जाई कैसे। मेहंदी ले आईनी माई के महावर ले आईनी, मेहंदी ले आईनी माई के महावर ले आईनी। सुतल मैया के जगाई कैसे जी, सुतल मैया के लगाई कैसे, बिना कैले दर्शनवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा जाई कैसे। फुलवा ले आईनी माई के भोग लगवानी, फुलवा ले आईनी माई के भोग लगवानी। सुतल मैया के खियाई कैसे जी, सुतल मैया के खियाई कैसे, बिना कैले दर्शनवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा जाई कैसे। निमिया लगवनी माई के झूला लगवनी, निमिया लगैनी माई के झूला लगैनी। सुतल मैया के झूलाई कैसे जी, सुतल मैया के झूलाई कैसे, बिना कैले दर्शनवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा जाई कैसे। तो ये था माता रानी का प्यारा सा भजन। आप सबको कैसा लगा कमेंट में ज़रूर बताइएगा, ताकि मेरा मनोबल बना रहे और मैं आप सबके लिए प्यारा प्यारा भजन लेकर आती रहूं। और इस वीडियो को पूरा देखने के लिए जय माता दी।